पाबूजी री कहानी है ना, लोक देवता पाबूजी री। ठीक है। ढोल बाजे, मारवाड़ रे कोळू गांव में मिनख हरख्या फिरे, हरख्या मतलब राजी। केसरिया कसुमल पागां बांध्या, आया गया री अमल री मनवारां चाले। मारवाड़ में अमल लईजे। पाबूजी रे सात सुहागण्या मिल पीठी करे, लारे लारे मीठा मीठा गळे स्यूं पीठी रा गीत गावे। पीठी पहला फेशियल वही जो, फेशियल वही करता। ब्याह पहला। पाबूजी री जान अमरकोट चढ़े। अमरकोट अब तो पाकिस्तान में गयो। पाबूजी उमंग में भरिया मूछां पर घड़ी घड़ी हाथ फेरे। के म्हारो ब्याह है। ब्याह हो जो राजी होयड़ा। परणेतू पोशाक तैयार वेगी, कलंगी सिरपेच कस्यो टांगड़ो वो निश्चय वेग्यो। तलवार सोने री, नार री मुखी मूंठ री छांटली, ढाल गेंडे री आछी देखर टाली, भालन ओप देवान सिकलीगर ने दीदो। सिकलीगर जाति होती जका ए काम करता। अबे घोड़े री बात सोचो, घोड़ो पाबूजी री जोड़ रो वे। अमरकोट रा सोढा घोड़ा ने देखता ही थुथकारो नाखबा लाग जावे, जद तो बात ही है। जस्या पाबूजी बांको बीर, बस्यो बांरी राणा नीचे घोड़ो होणो चाहिए, जांगों के नीचे घोड़ा होणा चाहिए। पाबूजी रे एक घोड़ो दाय नी आवे, वारो जीव जावे ने एक घोड़ी पर जाय अटके। केसर कालमी री तीखी कनोती, कूकड़े री नाई खींचोड़ी गाबड़, कूकड़ो मतलब मुर्गो। झिणी झिणी हींस, केसर कालमी घोड़ी है तो बस वाई एक पाबूजी रे लायक। देवल चारणी आपरी घोड़ी ने पाबूजी ने देवेला के नी? गायां रो दूध पाय पाय ने मोटी करी थकी केसर ने देवल चारणी आपरे जीव सी वत्ती राखे। पाबूजी सोचे, चावे जो व्यो, तोरण मारणो है तो केसर घोड़ी री पूठ पर जान मारूं। चांदा ने कह्यो, भाई मानो मत मानो, मूं परणवे जाऊंला तो केसर कालमी माथे ही चढ़। चांदा डामा दो भील भाई है, पाबूजी रा खास सहयोगी, खास मित्र। दोनों जोधपुरी कोट पैंट ऊपर तक बटन बंद करन तैयार हुए। चांदे जार देवल ने कह्यो, पाबूजी रो ब्याव है देवल देवी, थां केसर ने 4 दिन सारू दे द्यो, पाबूजी परण ने आवे जतरे। देवल चमकी, केसर ने दे द्यां म्हारे नी सरे, केसर बिना म्हारी गायां री रुखाळी कुण करे? खींची तो गायां खेरवान ताखड़ो बैठ्यो है, खींची तो गायां खेरवान ताखड़ो बैठ्यो है। जींदराव खींची पाबूजी रो बणती कोनी, जब लूटण खातर तैयार है। देवल, कांई बात करो, थारी गायां रो रुखाळो मैं, थारी केसर कूदणी पर भालालो पाबू बैठेलो, थारी केसर जांद रे बीचे चालेली, केसर जसी तो अळळ बछेरी ने बांकड़ली मूछां रो पाबूजी। केसर कालमी ने पाबू जैसो सवार नी मिलेला, नी पाबूजी ने केसर जैसी घोड़ी मिले। देवल बाई नटो मती, केसर झीणी झीणी हींसती, धीमी धीमी नाचती, अमरकोट रे शहर में चालेली, पाबूजी भालो भड़कावता, घोड़ी ने कुदावता, तोरण मारेला, जे सोढा थारी केसर री कूद देखता रह जावेला। रणबंका राठौड़ा रा घोड़ा अर मर्दां री जो तारीफ है, सोढा ने आंख्यां देखण दो। घोड़ो जोड़ो पागड़ी ने मूछां तणी मरोड़, ए पांचू ही राख ली बे रजपूती राठौड़। देवल चारणी राजी वेगी घोड़ी देवान, पाबूजी बींद बण्या, बागो पेर्यो, बागो कपड़ा, छोगा कलंगी टांगी, ढाल बांधी, केसर ने सिणगारी, मेहंदी में रचोड़ा चारूं ही सूमा में घूघरा बांध्या, केसवाली ने लच्छा घाल घाल गूंथी, गळा में सोने रो हालरो घाल्यो, मतलब घोड़ी का आभूषण। पाबूजी रो सारो भाईपो भेळो व्यो, लुगायां मंगल गीत गावा लागी, ढोल बाजबा लाग्यो, माथे सेवरो बंध्यो, केसर री लगाम पकड़र पाबूजी ऊबा। जोशी जी घोड़ी री पूजा कीधी, काकी हरिया मूंगा रो दुकड़ियो भर केसर रे मुंडागे राख्यो, मां कांचली सूं बोबो काढ़ र पाबूजी रा होठां रे लगायो, ई दूध ने उजाळजे। वो आपणा भी तक नी, मां दूध पिलाया करे। भोजाई आंख में काजळ घाल्यो, पाबूजी झट पागड़ा पर पग दे केसर री पूठ पर चढ़्या। लुगायां झट घोड़ी उगेरी, लुगायां घोड़ी रो गीत गावती। घोड़ी। बछेरी म्हारी है रमझम करती जाय। पाबूजी री बैना घोड़ी री लगाम झाल बींदरी घोड़ी आगे मुळकती मुळकती नाची। पाबूजी मुट्ठी भर भर रुपया बैना पर निछरावळ करने फेंक्या। सगळा रा होठां पर आनंद री लहरां दौड़गी अर सामी ऊभी देवळ डसूका मार रोवा लागी। ओ कांई देवळ देवी, ओ कांई थारो भूंडो स्वभाव, सुगण रा असुगण कर रिया हो। बींद तो घोड़ी चढ़्यो, थे सामे ऊभा रो। देवळ तो आर आय लगाम पकड़ लीधी। थे तो परणबा जाओ, म्हारी गायां रो रुखाळो कुण? थारे भायां ने छोड़र जाओ। देवळ देवी, भायां ने छोड्यां जांद री शोभा कठे? भायां बिना आगे सोढा रे लारे जीमसी कुण? कुण सोढा रे साथ मनवार करसी? कुण सग्या परसंग्या सूं रोळ करसी? रोळ मतलब मजाक। मजाक। म्हारा भाई साथे नी वेला तो सोढ्यां गाळ्यां किण काढसी? देवळ बोली, भायां ने नी छोड़ो तो चांदा ने तो छोड़ जाओ। चांदो और डामो तो म्हारा भाईला भाई है, भायां हूं सवाया। दोस्त भाई हूं बढ़र हुवे। समरसता। याने तो देवळ भवानी मूं कणी तरे छोड़ूं, ए तो म्हारा डावड़ा जीवणा हाथ है, बीचे बीचे तो केसर चाले, डावे जीवणे चांदे डामे रा अबलख घोड़ा। अठीने पाबूजी थारी जान चढ़ी ने बठीने खींची म्हारी गायां घेरसी। थे साची मानो थारे जाता ही खींची म्हारी गायां ताण ले जा, ताण खींच। पाबूजी भरोसो दीनो, मूं 3 दिन अमरकोट रुकूंलो, चौथे दिन बठे नी लगाऊं, थे भरोसो राखो। थे सासरे जार बीनणी में रम ज्यास्यो, साळे साळियां री रोळ में बिलम जाओला। थे बठे सोढी जी री सेजां में पड़ोला, देवळ चारणी री गायां किण ने याद आवे? देवळ रोंवती जावे न पाबूजी ने करड़ा करड़ा बोल सुणावे। देवल, मूं थाने बचन देऊं, जे थारी गायां ने खींची घेर ले, तो थारा गुवाळ ने अमरकोट दौड़ाई दीजे। मूं जीमतो होयो, तो चळूक अठे आयन करूंला। गायां घेरबा री खबर सुणता पाण केसर घोड़ी रे काठी मेल देऊंला। और तो और चंवरी पर चढ़्यां फेरो खावतो होयो तो फेरा रे अध बीचे उठन आऊंलो। और तो कांई कर सकूं, फेरो लेतो तो बीच में छोड़न आऊं, खाणो खातो होयो तो खाणो छोड़न आऊं, चलो अठे आन करूं। बारठणी जी, बारठणी जी, थे रो मती, राजी राजी सीख दो। परणूंला जी रात सिवा दूजी रात सासरे नी रुकूं, म्हारी बात रो भरोसो राखो। देवळ पाबूजी कने सोगन लेवाई। जान चढ़ी, ऊंट आगे बध्या, 5-7 कोस चाल्या, मंगरी आय देखे तो एक नौहत्थी नारड़ी मंगरी माथे से उतरने केस बिखेरिया घाटी रोकने गेला में आगे ऊभी। मंगरी मतलब छोटी पहाड़ी। नार, नार जानवर हो, नारड़ी। डामे धनुष पर तीर चढ़ायो, पाबूजी रोक्यो, आ बन रे राजा री स्त्री है, आपां धरती रा नार हां, मर्द स्त्री पर हाथ नी उठावे। आहा, कांई बात है। डामे तो नारी रे सामे घोड़ा री बाग खींची, राण दबाई, नारी पूंछ दबान मगरे पर पाछी चढ़गी। पाछी चढ़ती नारड़ी पर डामे कांकरी फेंकी, हद थारी। नारी वेन पाछी फिरगी। कांकरे री लागता ही नारी पूठी फिरी, दाखल करना हाथल उठाए लपकी, सूधी डामे रे माथे पर आई। डामो बोल्यो, पहला तू भार कर ले, मर्द पहला नारी पर शस्त्र नी उठावे। हाँ। नारी री हाथल डामा रे माथे पर आई, जिने डामो आपरी ढाल पर झेल ने पाछी फिरती नारी रे तलवार री मारी जो नारी रा दो ढोल वेई गया, जाणे सावण री काकड़ी कटगी वे। सावण में बोरी कटे। बोरी कटे। काकड़ी में अपने आप ही छेद पड़ जावे ने। हाँ। बरसात पड़्या बाद में जो काकड़ियां होवे ने, बां में अपने आप चीर आ जाए, चीर आ जाए। शुरू हो जाए। हाँ। तो जियां काकड़ी में आप ही छेद आ जाए, बियां नारड़ी का दो टुकड़ा हो गया। हाँ। जान रे सागे सुगनी हो, पाबूजी ने अर्ज करी, सुगन अस्या खोटा व्या है। पहला तो कालो नाग फण करने जान रो गेलो रोक्यो, पछा नारड़ी घाटो रोकने जावा ने मना कीधो। सुगन देखता तो आप पाछा फिर जाओ, खांडो भेज ने ब्याव कर लो। तो भाई, खांडो भेज रे पहला ब्याव कर लेता, सैनिक रो ब्याव खांडा हो जावतो। पाबूजी बोल्या, अबे जान ने पाछी मुड़्या म्हारी हंसी वे, अमरकोट रा सोढा हंसेला। एक नारड़ी सूं डरन पाबू पाछो फिर गयो। कठे पाबू रो भालो गयो, कठे गया चांदा डामा रा तीर कामठा। ई बगत तो पाछा फिर्या राठौड़ा री मर्दानगिरी पर कालो दाग लागे। म्हारी माँ कंवळादे रो दूध लाजे। अमरकोट में आपणी कांई आछी लागेली? बठे सोढा कमरबंदिया बांध्या आपणी अगवानी करने कांकड़ पर आय ऊभा व्या। कांकड़ मतलब सीमा। साळा सामा आवा री तैयारी करता होसी। साळ्यां डागळा ऊभी कामण गाय री वेली। डागळो मतलब छत पे। कामण गीत हुवे। दुल्हन जादू टोणू बचाण खातर जका गीत गाईजे बांने कहीजे कामण। सोढ्यां सहेलियां सूं बैठी पीठी करावती होसी। नीम पर बैठा कागला ने उडाए केसर वरनी सोढी म्हाने उडीकती वेसी। पहला कागला उडाता, उड उड रे म्हारा काला रे कागला, जद म्हारा पीवजी घर आसी। मूं पाछो फिर जाऊं तो बे सहेलियां सोढी ने चिड़ावेला, थू तो कहूंती पाबूजी बन रो नार है, बो तो एक नारड़ी सूं डरन पाछो फिर गयो। देख्यो थारो बीर पाबूजी ने जो खांडा परण ने ले जा रियो है। सुगन्यां कह्यो, आपरो मन वे ज्यूं करो, सुगन तो अस्या के काळ सामो है। बीरां ने नाम प्यारो होवे, धड़ अर माथा तो कड़ता जुड़ता रहे। हाँ। कायरां रा माथा धड़ पर वेता लगे मरियोड़ा है, बीर माथो कटान ही जीवता रहे। धूंसा पर डंको पटकाए बाजता ढोला जान आगे चाली। धूंसो राठौड़ा रो वाद्य यंत्र। राठौड़ा रो वाद्य वो राज्य गीत। चांदो डामो आपरे घोड़ा ने आगे कीध्या, पाबूजी केसर कालमी ने हकाली। देखे छे भुरजाळो पाबू निजरे पसार, कोई चांदा ने डामा ने बूझे पाबू मुळक के। देखो, इन सुणो आप, देखे छे भुरजाळो पाबू। आ छे छाली भाषा जयपुर की है, पर ए आपणे मेवाड़ी के अंदर जो मारवाड़ी में भी कठी न कठी शब्द आ जावता। हाँ। किण रा तो देखे छे भूरा भूरा कोट, किण रा तो दिखे धुंधा धुंधा माळिया। आगे जका कोट र माळिया दिखे कठे रे। चांदो बोल्यो, आ गया छां पाबूजी आपां धोळी घाट रे मांय, कांकड़ तो बड़ गया छां आपां अमरकोट री। धोळा धोळा दिसे सोढा रा गढ़कोट, धुंधा धुंधा दिसे सोढी रा माळिया। पाबूजी सासरो आ गयो अब। अमरकोट में सूरजमल सोढा रे घरे नौबत घुड़े, सरणाया मीठा सुर बाजे, लुगायां छज्जां पर ऊभी जान देखवा ने उडीके। सोढा पोशाकां कीधी, जान रे सामे जावा ने अमल पान री मनवारां करता तैयार वेरिया। सोढी जी री माँ बांस री कामड़ियां बांधती, सासू आरती जोड़बा में आपरी सारी कारीगरी लगाई री। म्हार साइड में अभी तक भी मनसू भाई कहावत होवे कि कोई ज्यादा फूटरो बींद आवे ने, जद कह्या करे कि भाई छज्जा आवे ने, हवेली रे आगे छज्जा आवे, कि वांरे ऊपर लुगायां चढ़ जाए, छज्जा टूट जाए। छज्जा टूट। तो गांव में कोई घणा बाल बणावे, घणी क्रीमां लगा, लोग के, अरे देखेड़ो है, देख लेवां किस तरह ब्याव में छज्जा टूट जाए। कहता हूँ। सोढी जी ने बांरी साथण्यां सिणगारे, ललाट पर केसर री खोळ काढ्यां, हाथ में कांकण डोरा बांधेड़ी, उजळ दंती सोढी साथण्यां में यूं लागे जाणा तारा मंडळ रो चांद। सोढी फूलमदे रे हिया में उथळ पुथळ वेरी, दुल्हन रे तो हिया में उथळ पुथळ होणी। ज्यूं ज्यूं जान आवा री वेळा वे, ज्यूं ज्यूं आनंद रे अर भय रा वेग सूं छाती धड़ धड़ करे। ओ भी एक अलग ही है, जब खुशी भी होवे, डर भी लागे। साथण्यां रे लारे डागळा पर जान देखबान चढ़े अर शरमाए पाछी नीची उतर जा। डागळो मतलब छत। ऊंची चढ़ूं नीची उतरूं ए सैया, जोऊं भाळेळ री वाट, सहेल्यां आंबो मोड़ियो। जाण रा नगारा सुण्या, सूरज री किरणां भाळा भलक्या, घोड़ा री टापां अर हींस सुणी, लुगायां देखण ने आगती एक दूजे रे माथी पड़ती गोखड़ां पर छाजा पर जार चढ़ी। आगे आगे पाबूजी रा भाई भतीजा न परिवार छोगा कलंगा लगायां अलल बछेरा नचावता, बांका मूंडा स्यूं सुरंग, कुमेत, अबलख घोड़ा ने एकी बेकी करता है। ए आपणे घोड़ा री उपाधि है, सुरंग अर कुमेत अर अबलख। जान तो रूपाळी आई, घोड़ा बीचे केसर काळमी पर पाबूजी सवार, केसर रमझम रमझम करती चाले, ढोल री ताळ माथे केसर रा नेवर झणक झणक बाजे। नेवर ई पगां रो आभूषण होया करतो, जो घोड़े रे पगां रे अंदर बांध्या करता। तो कहे राजकुमार री घोड़ी होती जो तो नेवर ई बनती एक, और राजा री घोड़ी होती जो नेवर ई बनती दो। तो एक आपणे पेंटर आयो जर्मनी हूँ, A.H. Muller नाम करके, वो म्हारे बीकानेर में बीकाजी री एक पेंटिंग बणाई, बीरे ऊपर लिखो प्रिंस बीका। तो प्रिंस बीका री घोड़ी हुई तो नेवर ई लागी एक। आजादी रे पछे कोई भारत रे विद्वानां रो एक दल जूनागढ़ देखण गयो। वो दल बठूं बे देख रह्यो, फोटोआं देख रह्यो, तो वो देखन के यार म्यूलर रो इतो नाम सुणियो कि म्यूलर इतो तकड़ो वो चित्रकार हो, और आ देखो भूल गयो, और एक पैर में नेवरी बणाई, दोनों पैरां में नेवरी बणाई कोनी। वो बीकानेर में जका ई गाइड साथ में बे कह्यो, भूंगळ है। नेवरी प्रिंस रे तो एक रे हुवे, थे राजस्थान री संस्कृति कोनी जाणो, म्यूलर तो जाणतो ही जो, वो बारे रो ही सीख गयो अठे री संस्कृति। कनौती उठायां, छाती फुलायां, मरोड़ मरोड़ बांकी करती गाबड़ पर केसवाळी री गूंथोड़ी लट्यां हालती जा री। देखवा वाळा केसर री चाल ने देखता रह गया। सेवरो बांधेड़ा पाबूजी जाणे दूजो सूरज उग्यो वे। चौड़ी छाती ने ऊंची कीध्यां, एक हाथ स्यूं बाग पकड़्यां, दूजा हाथ स्यूं मुजरो झेलता पाबूजी केसर री रास धीरे धीरे हिलावता चाले, जाणे फौज रो मांझी घूमे। मोटी मोटी आंख्यां, तेज स्यूं धम धम करतो ललाट, कुंदन री नाई दप दप करतो रंग, लांबी लांबी भुजा सेल ने थामेड़ी, पसवाड़ा लटकती तलवार। सोढा री नजर बींद पर जमी तो जमी रहगी। अमरकोट रा मिनख पाबूजी रो रूप देखता रा देखता रह गया। सोढ्यां छाजा पर सूं थुथकारो नाखण लागी। सोढी री मां री छाती बींद रा बखाण सुण 1.25 हाथ चौड़ी वेगी। सासू रो जवाई। साथण्यां सोढी ने छाती रे लगाई लीधी। कसी भागवान है तू। डावड़ी दौड़ी दौड़ी बधाई दीधी, बाईसा, बाईसा, सूरज री किरण ने बींद री किरण एक सी है। फूलमदे रो हिवड़ो हिलोळा लेवे। सोढा रो साथ आपणे जान रा जवानां रे मन ही मन मुकाबलो करण लाग्यो। बांथ में बांथ घाल ने सोढा राठौड़ मिल्या। अमलां री गेरा गेरा मनवारां खोबा भर भर एक दूसरे ने दीजी, एक दूसरे ने अमल खिलावे। डामो बोल्यो, आपरे खोबे स्यूं तो म्हारा कान ही ताता कोनी होया, ओ कटोरो ही झलाई द्यो। अरे, काई थोड़ो थोड़ो द्यो रे, पूरो कटोरो द्यो। एक घूंट में कसुंबा रो कटोरो खाली कर डामो सोढा रे हाथ में पाछो झलायो। डोढी आंख स्यूं डामा ने जी बगतो सोढा देख ने रह गया। एक कहाण्यां आ भी बतावे हिमांशु जी कि चांदो और डामो भील भाई हा, बे बठे भेळा बैठ ने चीजां करता। इरो मतलब छुआछूत तो कोनी कर रहा बे लोग। आपां आज रे समाज में लेन आ गया। मैं हमेशा कह्या करूं कि पाबूजी ने लोक देवता कोनी, समाज सुधारक है। उण टाइम कहता यथा राजा तथा प्रजा। राजकुमार रा दो दोस्त भील जाति रा भाई है, छुआछूत कठे है? बाग में जान रा डेरा लाग्या। चंपा री हरी डाल रे बंधी केसर उगाळी करे। तंबू में पाबूजी साथीड़ा लारे बैठा बातां करे। रंगीला सोढा आप आप रे घोड़ा ने पलाण बाग में, पलाण ऊपर घोड़ा पर पलाण लगा, पलाण बाग में राठौड़ा स्यूं मनरली करवा ने आई गयो। आडी डोडी लाल पीली जाजमां डाल दीधी। राठौड़ा रे सोढा रे हंसी मस्करी री बातां वेवा लागी, बातां रा फटकारा लागे। केसर रो नाम तो कानां सुण राख्यो, जस्यो नाम सुण्यो बसी बीने आंख्यां सूं देखी, पण बीरी दौड़ देखां जद पतो लागे। सोढा कह्यो, इयां तो केसर के बारे में सुणेड़ो और बात सही है, पर जद दौड़ नहीं दिखाओ मजो कोनी आ सा। एक सोढा कह्यो, म्हारी केसर तो कोस 50 चाल रही है, आपरा घोड़ा तो ठाण खुलन आया। अबार दौड़ रो मुकाबलो किस्यो? पाबूजी जवाब दियो, पण सोढा तो जिद पकड़ी, थारा म्हारा घोड़ा री दौड़ तो होवेला हीज। सोढा रा न राठौड़ा रा जवानां रो जोर पतवावणो है। तय वेई, जो हारे वीरो घोड़ो चारणां न बख्शीश। सोढा आपरा तेज घोड़ा पर जीण मांड्यो। पाबूजी केसर री पूठ पर थाप देन बाप बाप कैवता चढ़िया। पहला ने घोड़ा रे ऊपर चढ़ता या घोड़ा ने रोकता जब भी थापी मारता तो बाप बाप बोलता, बाप बाप बोल्या करता। के जोधपुर में राजा एक बख्त सिंह, आप जोधपुर रा हो तो आप ज्यादा जानता होसो। हाँ। जोधपुर दरबार रा अजीत सिंह, अजीत सिंह रे दो बेटा है, अभय सिंह और बख्त सिंह। अभय सिंह बण्या जोधपुर रा राजा और बख्त सिंह बण्या नागौर रा राजा। हाँ। बा बख्त सिंह बारे में कैवे के बाद में जब अभय सिंह मर गया तो बांरा बेटा राम सिंह राजा बण्या। राम सिंह योग्य हा कोनी, तो जोधपुर री जनता मना कर दियो के रामा सिंह राजी नहीं, उतर दीन्यो देश, जोधाणो झाला करे, आओ धणी बगदेश। आज ओ दोहा बतावे कि जनता राजा रे खिलाफ बगावत कर देवती और जनता ने जद राजा पसंद नहीं आवतो बीने हटा देवती। लोकतंत्र में तो पछे कोनी हटाए, चुनाव जीत जीतने वापस अयोग्य नेता आ जावे, उण टाइम जनता हटा देवती। तो बख्त सिंह नागौर ऊं आन जोधपुर राजा बण्या। तो के बख्त सिंह शरीर में घणा मोटा, तो बख्त सिंह जब घोड़ो दौड़ावता, जद बी पर बाप बाप करन मारता, तो कोई कवि रो दोहो है कि बापो बापो करत रोवत केकाण। कि जब तू घोड़ा पर बैठ ने या बापो बापो करे तो ओ घोड़ो बापड़ो, केकाण मतलब घोड़ो, ओ रोवे, फिर जोर लगे। हमके बापो कह दियो तो तुरंत तजेलो प्राण। एक बार और बापो कह दियो मर जाइए। ओ बापो कहणो बंद कर देंगे, मारनी बंद कर देंगे। धमेड़ लागे। हाँ, धमेड़ लागे ही रे। ऊभा तो देखे छे सगळा अमराणे रा लोग, कोई मेलां पे निरखे छे सोढा रे घर री कामणी। पाबूजी केसर ने ललकारी, केसर तो उड़ी जाणे आसमान में उड़े, दौड़ती घोड़ी ने दिखे जाणे जमीन रे मायने मिलगी वे। आपां नहीं कहा, काई कह करा, रोड रे चिपकती चाले कोई गाड़ी जद, चिप्योड़ी चालेगी ज्यां, तो उण टाइप में तो। घर घर में घुड़दौड़ री बात वेगी, रंगीला सोढा हार गया, पाबूजी राठौड़ जीत्यो, सोढा ने मन में रीस तो घणी आई। तोरण री वेलां पाबूजी ने केसर ने खबर पटकस्यां, ऊंची जगह जान तोरण बांध्यो। अब पाबूजी और केसर काई करेला? तोरण मारनो हिंदी रो एक मुहावरो है, जको रो मतलब है शक्ति प्रदर्शन करनो। ओ हो के तोरण ऊंचो बांध देवता। अब के एक राजकुमारी ब्याह करण खातर चार राजकुमार आ गया, अब क्यूं ब्याह करो? तो तोरण ऊंचो बांध दियो, जको साहब तोरण मार दे, बीं हूं मैं ब्याह कर देवां। ओ स्वयंवर एक प्रकार को शक्ति प्रदर्शन आप करो। तो आज भी गांव में कहीजे, गांव में आप यदि कहो कि मैं उदयपुर रहूं या जयपुर रहूं, मैं ओ कर दियो, मैं वो कर दियो, तो गांव में कोई डोकरा करे, किसा तोरण मारिया रे, किसा तोरण मारन आया हो। तो हिमांशु जी, आप तो मार रखे हो, मैं तो मार कोनी रखे तोरण। आप मोटा हो, मैं नहीं जाणा इतना। बन रा बण्या पाबूजी तोरण पर आया, देखे तो गढ़ रे कांगरे आसमान पर जातो तोरण बांध्यो। पाबूजी रे मन में सोच है, अबे केसर काई करेली, मन ही मन केसर ने कवे। दोहो सुणजो आप। मत ना दीजे केसर थारो म्हारो पोत, पोत मतलब भेद। आप कहो ना पोत खुल जासी पोत। मत ना दीजे केसर थारो म्हारो पोत, मत ना लजाए आज राठौड़ा री जातड़ी। आज मारवाड़ के राठौड़ वंश की जगह बरात आड़ी है, लज्जा मत मार दीजे तू। पाबूजी केसर री पीठ पर थापी दीधी, केसर तोरण सामी झांक र हंसी, जाणे कहवे, ओ कतरोक ऊंचो है, थे कहो तो चांद सूरज रे कांगरा ने। पाबूजी तंग ने कस लीधो, पागड़ी रे अलीबंद लगायो, राण जमाए काठा पूठ पर बैठा। ढोली रा छोरा तू तो मधरो ढोल बजा, कोई ढोल रे धमाके मारे केसर घोड़ी नाचसी। मधरो मधरो ढोल बाजबा लाग्यो, रमक झमक केसर नाचबा लागी। नाचती नाचती घोड़ी रे पाबूजी थापी दीधी, थापी रे थपाके केसर उछली, उछलती गिराई सोढा रे गढ़ री भींत। खुरिया तो रोप्या छे आसमानी गढ़ रे कांगरे, गढ़ रे कंगूरी पर ले जान खुरिया रोप्या आपरा। तोरण कने जार केसर आगला पग रोप्या। पाबूजी तोरण मारने नीचे उतर्या तो घोड़ी गढ़ रा कांगरा खुरा रे लेर भेळी आई। ईंटां उतार ले भेळी सागे। चांदा रे डामे मूछ्यां पर हाथ मेल्यो, राठौड़ा री छाती फूलगी, सोढा नीचा माथा घाल लीधा। चांदा डामा ने मजो आयो कि भाई आज जगो दिखाए। हाँ। पाबूजी री मलप देख सोढी आंख्यां में आंजस भर्या साथण्या सामे झांकी तो साथण्या बळगी। ओ देखो थे कि भाई फुलम देन लाग्या कि साडे आला सरदार बाहर है। और बाकी आली सहेलियां रे सही जो नहीं। सोढी फूलगी। वीर पति रे लारे एक घड़ी रवा में जतरो सुख है, वो कायर रे लारे आखी उम्र रवा में नी है। चंवरी मंडी, पाबूजी मांडा में सोढी सूं हथलेवो जोड़र बैठा, बेदी रचगी, जोशी जी बेदी रो पट पूर रियो, सूरजमल जोड़े सूं गठ जोड़ो बांध्यो, लुगायां मंगल गीत उगेर्या, सोढा रो सारो परिवार भेळो वेन बैठ गयो। बींद बींदणी पाटा पर हथलेवो जोड़्यां बैठा, लाल पोशाक पेर्यां, सोढी रे हाथी दांत रो नवो नवो चीरड़ो चूड़ो, कंकु वरणी कळायां में ओपरियो। फेरा फिरवान उठ्या, आगे आगे हाथ जुड़्योड़ी सोढी धीमा धीमा पगलिया भरती, लारे लारे पाबूजी। सोढी रो हाथ पकड़्या पहलो फेरो लियो, लुगायां गायो। पहला फेरे जुड़ गया छे बनड़ा बनड़ी रा जीव, राठौड़ा रा सोढा रा वेला सगपण जुड़ गया। एक फेरो हुयो, दूजो फेरो फिरवा लाग्यो, लुगायां फेर गयो। दूजे फेरे दूध नीर ज्यूं मिल्या दोयड़ा रा जीव। दूध में पाणी मिले बियां दोनों रा जीव मिली। सोढा राठौड़ा रा गाढ़ा सगपण जुड़ गया। सोढी री माँ रा नैणां आनंद ने मोह रा आंसू छलछलाया। बेटी पराई वेली, जा परेली, ई विचार सूं माँ रो कळेजो हाल गयो। तीजो फेरो फिरे, केसर टापा पटके ने माथो धूण ने हींसी। पाबूजी रा कान बठीने लाग्या, डामो उठन गयो। मतलब दोस्त एकदम पक्का। पाबूजी देखो, डामो के मैं जाऊं सा, थे फेरा, घोड़ी मैं देखूं। घोड़ी रस्सी तुड़ाई दीधी, टापा पटके, आंख्यां आंसू भरे, माथो झंझोड़े। कवे जानवर ने ने मुसीबत रो पतो चाले पेला। आज भी गांव में बरसात आंधी आवे तो लोग जानवर ने देखने बता दे, गा री जकी उवाली दुवाली है, बिने देखने बता दे कि बरसात आई, आंधी आई। मोरिया बता बोले। मोरिया बता बोले। एक काई अपसकुण, घोड़ी ने थापी दे, जतरे तो देखे, देवळ चारणी केस खिंडायोड़ी रोंवती जावन आय हाको कीधो, म्हारी गा ले गया। डामो पूछे जतरे तो देवळ पाबूजी फेरा खाता जठे जाय पूगी, केस ताणती रोवा लागी। पाबूजी थे तो अठे सोढी रा हथळेवा में रीझ्या बैठा हो, बठीने म्हारी गायां खींची ताण ने ले गयो। सुणता ही पाबूजी बागो झड़काय उठा, हथळेवो बांध्यो लगे, जीण खोलता नजर आया, खळबळाटो मच गयो। एक पल पहली अग्नि ने साक्षी दे पाबूजी जी हाथ ने आपरा हाथ में झल्यो, बिने छोड़ दियो। सोढी मूर्ति ज्यूं बैठी रहगी। सोढा आंख्यां फाड़ रह गया। पाबूजी केसर सामा चाल्या। सोढी ने चेतो आयो, बा लाज शरम भूलगी, भूलगी बीरा पीर रो सारो परिवार बैठ्यो है। जाता थका पाबूजी रे बागे री चाल पकड़ लीधी, आंख्यां में आंसू भरया। कुमलायोड़ी फूल री नाई होठ सूख गया। तीजोड़े फेरों में जी पाबू किस विध जाल्या छोड़, आधी तो कुंवारी जी मने आधी ब्यावड़ी छोड़ दी। पाबूजी पल्लो छुड़ाणो चाह पर छुड़ावणी नी आयो। एक पल सोढी सामे झांकर, दूजी पल कुकावती देवळ ने देखे। गुणो तो भरियो छा सोढी जी में खास, बचना रा बंध्योड़ा तीजे फेरे उठ चाल्या। आंसूड़ा रड़कावती सोढी रा आंसू आपरे रुमाल स्यूं पूंछता पाबूजी कह्यो, सोढी मने सीख दे, देवळ ने म्हारा बचन दियोड़ा। मने जावा दे, नी जाऊंला तो म्हारो नाम पर काळग लागेली। सोढी रोंती रोंती बोली, भेजूं जी पाबूजी बाबोसा री फौज, पकड़ तो मंगवा द्यूं तड़के जायल जींद रो। थे को तो पापा री फौज भेजन काल थारे दुश्मन ने मंगान छोड़ूं। जीमो जी पाबूजी बैठा जीणवा रा भात, चौपड़ पासा खेलां म्हारे स्यूं रंग मेल में। देवळ करलाई, पाबूजी मैं पहला ही कह्यो, थे सोढी रे रंग मेला में रम जाओला, चारणी री गायां किण ने याद आवे, नी चालता हुए तो नट जाओ, मने म्हारी केसर सौंपो। पाबूजी बचन देणो सोरो है, निभावणो दोरो। देवळ जबान रा तीर पर तीर छोड़े। पाबूजी रीस आयगी, ने भीणा नैणा में रोस भळकबा लाग्यो। हथळेवा री मेहंदी स्यूं भर्योड़ा हाथ तलवार री मूठ पर जाय पड़्या। गठ जोड़े री गांठ खोलने पाबूजी आगे पग दीधा। सोढी गेलो रोकने आडी ऊभी वेगी। आंख्यां सूं आंसूड़ा कायर मोरड़ी नाई ढळकाय री। हथळेवा री आधी रची मेहंदी भर्या हाथ, बंध्या मोड़, संजोग स्यूं पहला बिजोगणी वेई सोढी। संजोग होयो कोनी, बियूं पहला बिजोग हो गयो। आधे फेरे स्यूं उठा भुरजाळो पाबू रो गेलो रोक न ऊभी रहगी। सारो परिवार सरणाटा में आय चुप हो गयो। बाजता ढोल रुक गया। मंत्र जोशी रा मुंडा में अधूरा रह गया। बेदी री पावन अग्नि बुझ गई। सूरजमल सोढा रो मुंडो स्याह पड़ गयो। सोढी रे कांचली आंसूड़ा आली होईगी। साळियां डसूका भरबा लागी। पाबूजी री नजर सोढी सामी, पग देवळ आडी। बारे केसर टापा मारने हींस ने देवळ ऊभी माथा रा केस खींचे। पाबूजी उठीने करुणा करती सोढी सामे झांके तो काळजो कटन रह जावे। बठीने चारण देवी रो रौद्र रूप देखे, रोस स्यूं बारो रकत उकळबा लागे। सोढी ओ आंसूड़ो पूंछ ल्यो, रो न सीख मत द्यो। एक रजपूताणी रजपूत ने सीख देवे ज्यूं मने हंस न विदा करो। थारे आंसूड़ा मूं अटक जाऊंला तो जुग में म्हारी मूछां नीची वेली। लोग केवेला पाबू सासरे मजा करो, दियोड़ा बचन भूल गयो। थां कायर री अस्त्री बाजोला, थां भुरजाळा पाबू रो हाथ पकड़्यो है, मने म्हारा परण पूरा करबा द्यो, केसर पर काठी मांडबा द्यो, देवळ री गायां पाछी ल्यावा द्यो। सोढी राजी वेर म्हान सीख द्यो। सोढी परणेतू छापळ स्यूं आंसू पूंछ लीध्या, होठां पर माडाणी हंसी लेई, काळजे पर भाटो मेल ने बा राजपूताणी ज्यूं बोली, पधारो। होठां पर हंसी ही, पण नैणां में दर्द हो, दरियाव उळळ रियो, जीभ जाओ कह री, पण हिवड़ो फाटे। चढ़ो जी पाबू रणबंका, भळ गायां री बार, सैनाणी तो दे जाओ जी म्हाने म्हारे हाथ री। सैनाणी कांई चीज असी है जो देता जावां? हथळेवा रा दागी मुग्धा ने फेरा बीचे उठने जूंझबा ने जावतो पति कांई निशानी में देवे? रंग री रात ने रण री रात में बदल देणो, परणेतू मेहंदी रा रंग ने रगत रा रंग में घोळ देवणो। रंग दूल्हो आपरी तीन फेरा खाड़ी लाडी ने सैनाणी में कांई देवे? पाबूजी बोल्या, जीवांला तो फेर मिलांगा थास्यूं सोढी आय, मर जावांला तो लादेला ओठी म्हारा मेमद माळिया। जीवतो रह्यो तो थास्यूं आर मिलूंला, मर गयो तो सवार म्हारी पाग ल्याय सूंप देलो। आ सेनाणी। पाबूजी बागो झड़काता चाल्या, सोढी तड़ाच खान नीचे पड़गी। पाबूजी री साळ्यां साळ्यां आर बिलूमगी। पाबूजी, म्हारा बाई में ओगण कांई देख्यो जो थूं यूं छोड़ चाल्या? पाबूजी हाथ जोड़न बोल्या, दूधां सरीसी ऊजळी थारी बाई जुग जुग रे मांय, कोई ओगणियो नहीं थारी बाई में गुण मोकळा। ओगण तो कहीजे सासूजी म्हारे मांय, देवळ तो चारण ने मस्तक बेच्यो आपणो। चांदा डामा घोड़ा चढ़ो, देवळ देवी री गायां री बार चालो। पाबूजी रो भालो उठ्यो, सोढां री अस्तरियां पाबूजी रे रूप ने एकटक देखी। अस्यो बींद सोढां री पोळ नी तो कदी आयो न कदी आवे। ल्याओ कागज ल्याओ, ईरो चित्र उतारां, अस्यो रूप फेरूं देखण नी मिले। पाबूजी सोढां सूं मुजरा जुहार कर्या, जीवांगा तो आवांगा म्हे ओज्यूं सुरंगे सासरे। केसर री पूठ पर छाती दे सवार व्या, सोढी रा गठजोड़ा री गांठ खोल, बचनां री गांठ में बंध गायां छुड़ावा चाल्या। साळे साळे रा प्यालां री मनवारां छोड़ तलवारां री मनवारां लेवा चाल्या। रंग भीनो पाबू रोस भीनो वे गयो। जी केसरिया बागे स्यूं राजकंवरी ने परणे, बीज बागे स्यूं शत्रु री कुंवारी सेना ने परणबा चाल्यो। कंवरी ने चंवरी में छोड़ भंवरी री पूठ पर चढ़्यो। देखो, कंवरी ने चंवरी में छोड़ भंवरी री पूठ पर चढ़्यो। प्रथम नेह भीनो महाक्रोध भीनो पछे, लाभ चमरी समर झोंक लागे। राय कंवरी वरी जेण वागे रसिक, वरी धड़ कंवरी तेण वागे। 24 बरस रो पाबू सोढी री सुख सेज माथे नी रण सोज में पोढ़ गयो। पाबूजी युद्ध में शहीद हो गया। गोगाजी ने खबर लागी, खींच्या रा हाथ स्यूं पाबूजी बांरा बड़ा भाई बूढ़ोजी खेत रह गया। चांदो और डामो ई धणी रे लारे कट मरिया। गोगाजी भाग्या, आय ने देखे लोहिया स्यूं राती व्या रण खेत में लोथा रो ढिगलो पड़्यो। गायां री रक्षा सारू कट कट ने पड़्या झुंझारां रे आगे बांरो माथो दुख गयो। धन है खारी खावड़ री धरती जठे असे बचनां सठे माथा देवण रतन नीपजे। धन कंवळा दे माता ने पाबूजी सो पूत जायो, जो हथलेवो छोड़ रण में जूझबा ने आयो। गोगाजी पाबूजी ने हेरे, अंग अंग कट्योड़ो पाबू कठे? लोथां पर लोथां रो ढिगलो पड़्यो। जाणे गलडबे तलवारां लटक री, गेंडां री ढालां रुळती फिर री, लोहियां स्यूं भर्योड़ा भाला धूळां में पड़्या, घोड़ा असवारां कने पड़्यो। च्यारूं पग पसार्योड़ा मूंडा में धूळ भरे, खाबड़ री रेत लोहियां स्यूं लाल वे री, गिरजां रो डार रो डार बैठ्यो, बां मूछाळां री आंख्यां काढ़ काढ़ र खावे। एवड़ छेवड़ चांदो डामो पड़्या, बीच में खाबड़ रो सूरमो पाबू पोढ़े। परिणेती री कलंगी पड़ी चमके। गोगोजी कलंगी देखतां ही पाबूजी ने ओळख्या। सात परिक्रमा देर बांरी माथा री पागड़ी संभाळी, गठजोड़ो न कलंगी उठाई, ब्याव रा कांकण डोलड़ा खोल बांने हाथ आगे कीधो तो गोगाजी री आंख्यां सूं आंसुआं रा चौसर छूट गया। चुग चुग ने पाबूजी रा सेनाण भेळा कर गांठड़ी बांधी। गोगाजी भाटा रे सी छाती कीधा, बूढ़ाजी री पचरंग पाग उतारी। बूढ़ाजी पाबूजी हूं बड़ा भाई हा। आंगळी में स्यूं बींटी काढ़ी, रायका ने बुलाय कह्यो, कोळू जा, अठा रा समाचार दे, ए सेनाण आंरी राण्यां ने जान सूंप। रायको भूरो टोडियो पलाण्यो, कस कस ने टोरड़ा रे कामड़ियां री मारे। टोडियो भाग्यो जावे, मूंडे स्यूं झाग पड़े। टोरडियो दौड़े तो राती भूरी रेत रो भतूळियो उड़तो जावे। रेत रा रंग जिसो ऊंट रो रंग, रंग में रंग मिल गयो। रायका ऊंट ने अस्यो दबायो के बीने बोझा उड़तो लाग्यो। रायका हूं अच्छो ऊंट कुण चला सके सा? पग नीचली धरती भागती दिखे। बूढ़ो जी री गेली राणी, एक गुहिल राणी आए। बूढ़ो जी री गुहिल राणी गोखड़ा में बैठी देखे तो ओठी ऊंट भगायो आवे। गुहिल राणी जाणगी वे ने वे आपणे घरे कोई करड़ो काम आयो। अतरेक में तो आयर बूढ़ो जी री पोळ आगे कूरिये ने झकायो। देखो आप, तोरड़ियो, कूरियो, ऊंट रा नाम देखो आप। गेली राणी डावड़ी ने कह्यो, हीड़ागर, ओठी ने पूठ कठे स्यूं आयो, कांई काम आयो? हीड़ागर झट नीचे उतरी, ओठी मन री बात के, कठे स्यूं आयो, कांई काम है बता। रायको बोल्यो, मन री बातां दासियां स्यूं नी कहीजे, राणी ने नीचे भेजो। आडो पड़दो ताण गेली राणी नीचे उतरिया। ओठी बोली, कांई समाचार लिया, कठे स्यूं आया? राणी जी, गोगा जी रो भेजोड़ो आयो हूँ, राठौड़ां रे खींचिया रो झगड़ा रो समाचार ले आयो हूँ। ओठी कह कह झट कह, दोई दळां रा समाचार सुणा, कुण हार्यो और कुण जीत्यो? खांडा री जीत तो खींचिया री हुई, जस री जीत थारो देवर पाबूजी री। झुंझारां री देवळी बन में वेगी। आ कहतां ई झट बींटा री डोर खोल पाबूजी री पचरंग पाग गेली राणी रे मूंडागे मेली। बींटा में हाथ घालतां ई पाबूजी री कलंगी कांकण डोलड़ा गेली राणी रे हाथ में झेलाया। सेनाण ओळखतां ई गेली राणी तो पांखड़ा कटी मोरड़ी री नाई कुरळाई। ओठीड़ा, तू म्हारो धर्म रो भाई है, अमरकोट जा। सोढी आपरे बाप रे पोळ में बैठी बाट न्याळे। ओठी एक पलक देर मत कर, ए सेनाण जार सोढी ने दे। राणा जी, ई ऊंट रे मुंडे में, राणी जी, ई ऊंट रे मुंडे में झाग आवे, अमरकोट रो मार्ग ईस्यूं नी लियो जावे, ओ गेला में मर जासी, थे थारे ओठी ने अठे स्यूं भेजो। गेली राणी बोली, मारे कस्या ओठी अठे, मारे सवार ने ओठी तो साहेब रे लारे, पाबूजी रे लारे गया, मारो तो ओठी एक जीवतो नी रह्यो भाया, तू धर्म रो भाई है, बेन रो एकट्या कारज कदेई भाई नटे के? रायको झट अमरकोट जावा ने तैयार वियो। गेली राणी सोढी रे कागद लिख्यो, आगती आगती रोवती गई, चार ओळ्यां मांडी। थारा अर मारा सूरज चांद छिप गया, दिनड़ो छिप गयो, अंधारी रात आयगी। कर्मा में बेमाता आंक लिख्या जो टळे नी। म्हूं सती हूँ, थे ही सती होवणी चाहो तो झट आ जाओ, नी तो बाप रे घरे बैठी माळा फेरजो। इरो मतलब है, चाहो तो सती हो सको, चाहो तो मत होईजो। प्रेशर नी है, घरे बैठन माळा फेर सको थारे। सूरज उगता उगता रायको अमरकोट पुग्यो। फूलमदे सोढी ऊंट दौड़तो लग्यो आवतो देख्यो, सोढी रो काळजो धूज गयो। ओठी तो आवता ही सोढा री पोळ उतर्यो, जुआर मुजरा कीध्या, आओ पगरखी खोलो, जाजम पर बैठो, कठे स्यूं आया हो? पगरखी जूतियां। कोळू स्यूं आयो हूँ, सोढी जी रे कने आयो हूँ। धणा रो समाचार? जस तो पाबूजी जीत्या अर खांडो खींची जीती है। सोढा रो सगळो साथ फीको पड़ गयो। माथे पर सोढा चाळ ओढ़ लीधी। दासी ने बुलान कह्यो, ओठी ने फूलमदे कन ले जा। ओठी जाइन देखे, साथणे रे बीच सोढी यूं बैठी जाणे कुंजा री डार रे बीचे कूंज बच्ची बैठी वे। भोळो भोळो मुंडो, हाथा रे कांकण डोलड़ा बंध्योड़ा, फेरा में पेरोड़ी पोशाक पेर राखी, हाथा पगा रे ब्याव रे मेहंदी मंडोड़ी। ओठी आगे पग देवन पाछो पड़े, काळजो बळे, सोढी ने जाय काई कहूं। ओठी तो बजर री छाती कर गेली राणी रो कागद ने पाबूजी रा सैनाण सोढी ने आगे कीधा। पाबूजी री पाग देखी, शीश री कलंगी ओळखी, कांकण डोलड़ा ने सोढी उठाए छाती रे लगाबा लागी न तिवाळो खार नीचे पड़गी। एक घड़ी सूं सोढी चेतो कर्यो तो थर थर डील कांपे, डसूका भर डाढ मारे, आंख्यां सावण भादवो होईगी। काठी छाती कर जेठाणी रो कागद बांचता ही रोत बोली, रथ जुड़ाओ। गेली राणी बाट जोवे, झट करो, पाबूजी कन जार पुगूं। मां रे गळे में माथ घाल सोढी रोवा लागी। मां री सारी कांचळी आंसुआं भीजगी। मां बेटी रा माथा पर हाथ फेर फेर ने दोई कुरळावे, बेटी सासरे जावे, कसी आंख्यां सूं बेटी रो रूप देखे, काई कहन आशीष देवे, सासरे री सीख बेटी ने काई देवे। मां रे मुंडा में तो जीभ सूखगी, पत्थर री मूर्ति वे ज्यूं वेगी। सोढी रा मुंडा रो दूध ही नी सूख्यो। बेमाता काई आंक मांडबा लागी जीरी, जद बीरी दवात क्यों नी फूटी? सोढी रोवे, मां सावण रे महीने थे किसी बेटी ने बुलावोला? कुण थास्यूं गळे में गळे घाल मिली? मां किने अब थे हंस हंस छाती रे लगावोला? कसी बेटी ने सासरे रा समाचार पूछोला? किने लाड कर घी घालर चूरमो जिमावोला? और किरा घर तीजणिया सूं रूपाला लागेला? मां थारा आंगणा में कुण लेरियो ओढ़र फिरसी? सोढी ने यूं रोती देखी तो सूरजमल सोढा री करड़ी छाती मेण री नाई पिघलगी। बेटी ने छाती रे लगाए डसूका भरबा लाग्यो। सोढी रोई रोई कहबा लागी, बाबाजी, मूं तो चाली हो, थारो दायजो मारे करम में नी लिख्यो, और ढोलियो निवार अठे ही धर्या रह गया। मने थे घणी लाड लडाई, रूस जाऊंती तो हाथ स्यूं गासिया दे देर जिमावता, गोद में लेर खिलावता, थारी गोद री चिड़ी तो उड़े, थे हाथ स्यूं माने सत रो नारेल द्यो। बाप आपरी आखरी बखत माथे पर हाथ मेल्यो, नारेल झेलायो। सोढी बांत घालर भाई स्यूं मिली, भोजाई स्यूं मिली। आखिरी मिलणो, अबे ई जन्म में नी मिलां। एक एक साथणा स्यूं भुजा परसार मिली। अबके बिछड़्या फेर नी मिलां। थां मारे आंगणे रमबा ने मत आवजो, नी तो मारी माँ याद कर ऊभी रोवेली। सगळा स्यूं मिल राम राम कर सोढी रथ पे चढ़ी। दायजा में देवा ने रथ बणायो, जीरी लाल झूल बेलियां ऊपर स्यूं उतार धोळी झूल घाली। स्वागत री लाल, शोक री धोळी। बळदा री लाल रंग री सिंगोटी पर उतारी, गळा रा घूघरा खोल दीधा। पूरी बीनणी नी, जठ पेली सती वेन सोढी जी आ सासरे चाल्या। कोळू में आया, दोनां जेठाणी गळा में गळो घाल रोई, जाणे काचो माठ फूट गयो। गेली राणी रोवा लाग्या, आज घरे बीनणी आई, करम फूट्या नी वेता तो सोढी रा कोड करती, चावळ भात रांध दोनां जेठाणी भेळी जीमती, बधाई ने घर में लेवती, आज मारा घर में जगा जोत होती। सोढी बोली, मने पाबूजी रा मेल तो दिखाओ। गेली राणी सोढी ने लेर पाबूजी रा सूना माळिया में आया। सोढी जी, अठे थारा श्याम रेवता और थारी बैठबा री जगह, अठे चांदो रे डामो बैठता। ओ कमध जिया रो भालो पड़्यो बारे, हाथ में भालो रियो जतरा कोई चुंकारो नी कीधो। ओ गोठड़ो, अठे पाबूजी बैठता। सोढी बैठक री रज लेन माथे ने लगाई, रज धूळ। गोठड़ा ने सलाम कीधो, भाला ने उठार छाती रे लगायो। भाला, थारो खोटो भाग, तने बणावणियो अठे खूंटा में छोड़ पर्यो गयो, तने बावणियो अठे खूंटा में छोड़ पर्यो गयो। ई गोठड़ा में अबे कबूतर घुंवाळा घालसी। भला थारो खोटो भाग, थाने बावणियो अबे खूणा में छोड़ पर्यो गयो। ई गोठड़ा में अबे कबूतर घुंवाळा घालसी। सोढी डसूका भर पाबूजी री एक एक चीज देखबा लागी। मेलां री शोभा म्हारे मन ने बाळ दीधी, अबे तन ने अग्नि बाळेली। पोळ्यां रंग रो डाव झट ल्याओ, पोळ पर छापो लगाऊं, पोळियो संदूर में रंग घोळ ने ल्याओ। सोढी संदूर में हाथ भर पोळ रे माथे हाथ रा छापा लगाया। सती माता जद होवता जद हाथ रा छापा लागता, समाधि लेवता जद पग रा लेवता, ई खातर रामदेव जी रा पगला पूजां आपां। देराणी जेठाणी नखचक सूं सिणगार कर लीला घोड़ा पर सवार हुई, आगे आगे ढोल बाजे, लीला घोड़ा पर सवार है। इण खातर मैं क्या करूं, राजस्थान में हर घोड़ा ने लीलो कवे, घोड़ो हुवे जे लीलो और घोड़ी हुवे जे लीलण। रामदेव जी रो घोड़ो लीलो नी है, ओ पाबू जी रो घोड़ो लीलो ही नाम दे राख्यो है। आगे आगे ढोल बाजे, पाछे बस्ती रा लोग रा हर हर जयकारा स्यूं गगन गूंजे। घोड़ा रोक सत्यां नीचे उतरी, रेशम डोर लगाय कुआ स्यूं पाणी खींच्यो, कपड़ा पेर्यां सूधा ही, खळ खळ पाणी कूढ़ने सत्यां स्नान कीधो। सतियां माथा पर गंगाजळ री झारी रा मूंडा खोल दीधा, जो धन माल हो सगळो बामणां ने पुन कर दीधो। चारण पाबूजी री बीरता रो बखाण कीधो, जाणी धोबा भर भर सोना रो गहणो दे दीधो। चन्नण ने नारियळां री चिण्योड़ी चिता में दोनी सतियां बैठ गई।